धन वाली कहाँ जाए। ओ सैलाणी मैं तो पावणा एक दिन जावांला, पाछा कोनी आवांला रे। अरे एक दिन जावांला रे, पाछा कोनी आवां रे। अरे कंचन वाली, ओ कंचन वाली काया ए सैलाणी रे मैं तो पावणा। अरे एक दिन जावांला रे, पाछा कोनी आवांला रे। अरे एक दिन जावांला रे, पाछा कोनी आवां रे। अरे बोलो बोलो या पीरथी बातां इण मुखड़ा से। अरे बोलो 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 ये अमृत इण मुखड़ा से। अरे फूलां वाली परमल छोड़ अमर होय जावांला ए। अरे फूलां वाली परमल छोड़ अमर होय जावांला ए। अरे कंचन वाली काया ए सैलाणी रे मैं तो पावणा। ओ कंचन वाली काया जी सैलाणी रे मैं तो पावणा। अरे एक दिन जावांला रे, पाछा कोनी आवांला ए। अरे एक दिन जावांला रे, पाछा कोनी आवांला ए। अरे लेणो है तो ले ल्यो रे, लावो इण मुखड़ा सूं। ओ जी लेणो है तो ले ल्यो, ले ल्यो जी, लावो इण मुखड़ा से। थे तो कर लो भलाई वालो काम, जगत जस गावेला रे। थे तो अरे कर लो भलाई रे वालो काम, जगत जस गावेला रे। अरे कंचन वाली काया जी सैलाणी रे या तो पावणा। अरे एक दिन जावांला रे, फेर नहीं आवांला रे भाई। अरे एक दिन जावांला। आज री सत्संग एक श्याम सत्संग के नाम। आज री सत्संग लाग री है सरूपरा गांव और स्वर्गवास रूपाराम जी खाती नखतबना री धाम केरलिया सरूपसर गांव बना रा परम भगत पुजारी स्वर्गवास रूपाराम जी खाती री 10वें महीने री आ सत्संग गांव सरूपरा रे मायने लाग री है। जिता भी भक्तगण, जिता भी रिश्तेदार बंधु, जिता भी सज्जन प्रेमी और जिता भी परिवार, कुटुंब परिवार आज इण सत्संग में पधारिया है, सबां ने बहुत बहुत धन्यवाद है और बहुत बहुत ही साधुवाद है। और आज ये साउंड की व्यवस्था करी है गुरु कृपा साउंड भाई ताराचंद जी सोनी सिंधगरु। आज रो यूट्यूब चैनल सत्संग रा भजन गुरु कृपा साउंड ताराचंद सोनी यूट्यूब चैनल और यूट्यूब चैनल ऊपर आज ही सत्संग रा भजन आप सगळे भगत जरूर सुणोला। और आज ढोलक बड़ी मीठी बजा रिया है शंकर भाई देसलसर निवासी, झींझा बजा रिया हनुमान जी खाती, और झींझा बड़ो है बड़ी आछी नोखामंडी निवासी। जिता भी भक्तगण पधारिया है, विशेष हमारो मान सम्मान में अतिथि गण में आयोड़ों रो आव आदर लेणे में मनीराम भाई खाती, केरलिया धाम नखतबना री। और आज रूपाराम जी खाती री 10वें महीने री सत्संग जो आयोजन, जिता भी कुटुंब परिवार, भाई बंधु और जिता भी रिश्तेदार बंधु पधारिया है, सबां ने जय श्री राम, राम जी राम, जय गुरुदेव। गायक कलाकार संपत उपाध्याय, गांव मुंजासर, रेवे सिवाई बस्ती, गंगाशहर। विशेष म्हारे राजू भाई खाती सरूपरा निवासी, जय हो। अरे कंचन वाली, आ तो कंचन वाली काया रे, सलानी में तो पामणा। अरे कंचन वाली काया जी, सलानी में तो पामणा। अरे एक दिन जावाला रे, फिर न मिलाला रे भाई। अरे एक दिन जावाला। पिता गुरुदेव की, सत्संग गंगा की, सर्वव्यापक आत्मा की, गुरु विश्वकर्मा भगवान की। कंचन वाली काया सैलाणी में तो पावणा। बस काया है जिकी आ पावणा है। काया माया पावणी और कन्या घर होय, राख्योड़ी रेवे नहीं भाई, उठ चले पत खोय। ए चीजों कदी राख्योड़ी नहीं रह्या करे। और जिको भगवान रो भजन कर ले, भगवान कहे के नव नारायण देह रे मायने सब चीजां बोले, और बोले नी जिकी बड़ी अच्छी बोले। भजन मायने एक गुरु गोरखनाथ जी महाराज रो भजन गावड़ो, बंगला अजब बणिया महाराज ज्यामें नारायण बोले। नारायण नाम एक ई खोळिये रे मायने बोले, बाकी कठी को बोले नी। अगर बोलावणो चाहे तो बंगला अजब बणिया महाराज ज्यामें नारायण बोले। बोलिए भगत और भगवान की, मात पिता गुरुदेव की। चलो एक और ही हुणा दियो।